संगवारी हो, खेत ला जोतत ले, मतात ले और ट्रैक्टर के सटकत ले सांझ हो गए। अभी शाम के 5 बज गए, फिर भी बहुत अकन बाँचे हे और हमन ला पूरा काम कंप्लीट करके ही जाना है। तो अभी वीडियो ला एंड नहीं करन, अंत तक जरूर बने रहो। वीडियो अच्छा लगी तो वीडियो लाइक कर दू, चैनल में नए हो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला जरूर दबा दू। जय जोहार संगवारी हो, जय सेवा, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन जावत हन खेत और संडे हरे, तो हमन ला धान बोए जाना है ट्रैक्टर में, तो ट्रैक्टर ला ले जावत हन और का का होही आप मन पूरा वीडियो में देखे ल मिलही। जय जोहार संगवारी हो, जय सेवा, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी हमन जावत हन खेत और धान जावत हन। संगवारी हो, पानी ह कस के गिरे हे और खेत में पानी भराए हे, तो हमन धान और खातू ल लेगत हन ट्रैक्टर में। थोड़ा दूरिया हे, जात ले आधा घंटा लग जथे, तो अभी जावत हन। संगवारी हो, अभी हमन जावत हन धान बोए ला और ट्रैक्टर के पीछू में हवन और सुमू ड्राइवर चलात हे। संगवारी हो, अभी हमन खेत में पहुंच गए हन और यहाँ मताना है और ट्रैक्टर भी चला सीखना है। पुमू अभी हमन ला ट्रैक्टर चला सिखाही, त वीडियो में अंत तक जरूर बने रहू। संगवारी हो, हमन ए साइड ल बहारा कथन और ए साइड हमन आ हन जंगल तीर में है, बड़ धुरिया है। लबालब संगवारी हो, पानी भरे हे और जंगल ले आवत हे पानी मन ह। और अभी हमन ह मतात हन, आप मन यहाँ देख सकते हो, मस्त पानी उतरत हे। संगवारी हो, हमार गांव में ट्रैक्टर मतई के 1000 घंटा चलत हे। आप मन के गांव में कतना चलत हे, हमन ला कमेंट करके जरूर बताओ। संगवारी हो, यहाँ आप मन देखत हो कि ट्रैक्टर चलाए ला सीखत हूँ अभी, और सीखना भी है ढंग से, और आना चाहिए संगवारी हो, नया नया स्किल आप मन कर होना चाहिए। आओ ना। करीब संगवारी हो, सुबह से आहन हमन और 1:30 बजत अभी खाना खाए के छुट्टी होए, तो खाना खात हन। संगवारी हो, जे खेत में पानी भरिस ओला मताए हन और नई रिहिस तेला खर्री से जोते गे हे। और यहाँ अपन देखत हो कि खातू सींचत हन, राखर खातू, डीपी भी लेगे रहेन, तो आप मन ला देखे ला ये सब चीज मिलही। संगवारी हो, खेत ला जोतत ले, मतात ले और ट्रैक्टर के सटकत ले सांझ हो गए। अभी शाम के 5 बज गए, फिर भी बहुत अकन बाँचे हे और हमन ला पूरा काम कंप्लीट करके ही जाना है। तो अभी वीडियो ला एंड नहीं करन, अंत तक जरूर बने रहो। वीडियो अच्छा लगी तो वीडियो लाइक कर दू, चैनल में नए हो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला जरूर दबा दू। संगवारी हो, ए साइड के खेत ह खोदरा डीपरा है, तो डीपरा में हमन का करथन, ऐसे सींचते हैं और ओमन ला लाई चोपी सींचना है। तो अपन देखत हो कि यहाँ धान बीजा अभी सींचत हो और दूसरा तीर भी सींचत हे बाबू ह। संगवारी हो, आज के वीडियो में बस इतना ही और लाई चोपी और ऐसे ही सींचते हैं और रोपा बाँचे संगवारी हो, तो ओकर वीडियो अलग से बनही। और अभी टाइम है, तो वीडियो कैसे लगिस हमला आप मन कमेंट करके जरूर बताओ।